सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असां जॾहिं बि उन सच साईं जे रहमतुनि में ईंदा आहियूं, तव्हांजो मक़सदु हूंदो आहे पंहिंजो पाण खे बणाइणु, पंहिंजो पाण खे ठाहिणु, पंहिंजो पाण खे संवारणु। छाकाणि असां इंसान जेके बि आहियूं उहे तमामु घणा समझदार आहियूं। असां सभु अकुल, बुद्धि, समझ जा शहंशाह आहियूं। तंहिंजे करे मालिक असांखे चङाई ऐं मंदाई जी तमीज़ ॾिनी आहे, असां सम्झी सघूं त बहितरी छा में आहे, ख़राबी छा में आहे, चङाई छा में आहे, मंदाई छा में आहे, इज़त छा में आहे, रुसवाई छा में आहे, नसीब भाग छा में आहे, बदनसीबी छा में आहे। असां सिर्फ़ रहंदा त धरती ते आहियूं, पर ॻाल्हियूं हमेशह धरती खां या तो मथे कंदा आहियूं या धरती जे हेठियां कंदा आहियूं। इन करे जेकॾहिं कोई मथे खजंदो आहे त चवंदा आहियूं त छा हुयो, किथे पहुतो आहे, आसमान ते पहुतो आहे, कोई तरक़ी कंदो आहे। ऐं कोई अगरि पोइ ते पइजी वेंदो आहे त पोइ चइबो आहे ज़मीन दोस्त थी वियो, धरती में पूजी वियो। तंहिंजे करे ॿई चीज़ूं समझ वारियूं। आसमान ते खॼणु बि समझ वारो आहे, त असां ऊचाई खे छोयोसीं, ऐं धरती में पवण बि समझ वारो आहे, त सभु कुझु ख़तमु करे छॾियोसीं। तंहिंजे करे असां इंसान हमेशह आसमान में उड़णु चाहींदा, धरती मां खुटणु चाहींदा, कढणु चाहींदा, आसमान ते पहुचणु चाहींदा। धरती मां जेको खोटणु चाहींदा त पतो न आहे असांजा पुराणा जनम कहिड़ा थिया, कहिड़ा कहिड़ा पाप, ॾेणा, लाहड़ी, दुख, सुख, कर्म जो चिठो पाण सां खणी करे आयासीं। पर हाणे उन्हनि सभिनी कर्मनि खां निकिरणो आहे, ॿाहिरि अचिणो आहे। जेका लिणा ॾाहणी आहे सभ खां ॿाहिरि अचिणो आहे, पर पहुचणो आसमान ते आहे। पंहिंजे जेके पहिरियां कर्म जेके बि हुया, पर हाणे अहिड़ा कर्म करणा आहिनि जो इंसान जो महान बणिजो, महान थी करे भॻवान ताईं पहुची वेंदो, सभु कुझु पाए। इन करे असां हमेशह पंहिंजो निशान कंहिं पाण खां मथां खे बणाईंदा। असांजी सोच, असांजी नज़र हमेशह पाण खां मथां ते हूंदी आहे, त मूंखे उन वांगुरु थियणो आहे। ऐं कॾहिं
हेठि थियण बि न खपे। छाकाणि त हेठि थींदासीं त हेठि ई पइजी वेंदासीं। इन करे असांजो साथ बि अहिड़ो हुअणु खपे। छाकाणि त जहिड़ो संग हूंदो तहिड़ो रंग चढ़ंदो। असांजो संग ऊचो हुअणु खपे, पाण खां मथां ई सां हुअणु खपे, पाण खां हेठि सां न। हेठि सां संग कयोसीं पोइ त पइजी वेंदासीं, मथे सां संग कयोसीं असां चढ़ी वेंदासीं।